हेलो, किम थोड़ा बहुत काम भी करवा लिया कर, और माँ लागी रह एकली। तमने पता है कि मेरे पै काम कोनी करा जांदा, 24 घंटे तो मेरी तबीयत खराब रहे। तबीयत तो तेरी ब्याही आई जब की खराब सै, शुरू दिन तै। नू कत्ती काम चालैगा यार। तो यार मैं झूठ तो कोनी बोल दी, तबीयत खराब हो रही होगी जब भी तो कह रही होंगी। तबीयत तो खराब सै, तो अपनी दवाई गोली लेण लाग री, किमे तो आराम होगा, थोड़ी बहुत देर करवा दे, घंटा 2 घंटे किमे काम है। सिर्फ नहाणे तक की हिम्मत रहे, नहा भी मैं जबरदस्ती लूँ खड़ी होके, ठीक है? नी मेरे पै कुछ काम कोनी बणे यार। बस नहा ले अर सो जा, तेरी आसंग ना हो। सोच्या तो नू था, अक दो रोटी बखत मिलेंगी मन्नै। फेर आई है ना, उस दिन की इस बेड नै तोड़न लाग रही सै। वो ए बात मैं कहूँ था माँ, माँ लागी रह काम के, उन्नै थोड़ा बहुत करा दिया जिसा हो उसा तो। बहुआं के ये लक्षण कामल ना होते, 24 घंटा सोणा, सोणा। ये भी आ नू के मेरी आसंग ए कोनी रहंदी। आसंग तो बेटा बनाया तो उठा है, और बहाने भरो कितने भी। माँ, मेरे गात में तकलीफ है कोई, मैं जाणबूझ के कोनी कहंदी हूँ। आए, इसी के तकलीफ होगी, मन्नै ना बतावै, तू छोरां नै कही जाण लाग रही। पता तो सारों नै है, पर तम सारे के सारे समझदे तो कोनी हो। तमनै तो नू लागै जणू मैं बहाने रच रही हूँ। बहाने तो है ना, बढ़ के तन्नै कुछ सै भी कोई नहीं। थोड़ी बहुत तो काम में रसोई का तो करे सके है, झाड़ू पोछा रहण दे ना हो तो। भाई, खड़ी खड़ी सिंक में बर्तन भी धो लेवै, चाय बना लेवै, माँ आटा गूंद के दे दी तो रोटी भी सेक लेवै, सब्जी बना लेवै, और तो बाकी काम मैं संभाल ल्यूँ। भाई, मैं कहूँ छोटा मोटा काम तो करे सके है, ये जमा ए हाथ पां ना हिला के राजी, तो के बताऊँ माँ। कह देवै तो सरना में पकड़ के बैठ जावै, देखी बटेवणी। तो के देख्या तमनै? तम देखी कोनी, देखण गए जब या बीमार थी, ठीक थी या किसी, तमनै के देख्या फिर? पूरा तो या मासती हांडै थी। फिर इब इसका ब्याह पाछै के हो गया एकदम? इब देख ले, के इसका गोला लाग गया। कह दूं तो आंसू ढपकाण लाग जावै और सरना पकड़ के न्यू बैठ जावै। मन्नै मेरे घर छोड़ियो, अगर मैं इतनी भारी लग रही थारे ते। घर तो पूरे पाट जाएंगे। नू कह्या करै कि सास ससुर तो कदी गेल खड़े कोनी होवै, पर जो हमसफर हो नी, वो गेल खड़ा हमेशा रहवै। हमसफर के करेगा? आई सै उस दिन की अड़े पड़ी बेड पे, मैं लाग रहा हूँ सारा काम कमा के ल्या। नुए ब्याह करया था के? मैं तमनै कुछ नहीं बोल सकती हूँ, बस मेरे टेंशन ना करो, चले जाओ यहाँ से। बेटी, मैं तन्नै राह की बात कहूँ सूं, अर मर्जी तेरी है, ना तो पछतावेगी। चाल माँ। मन्नै तो काम करणा ए है अर कर ल्यूंगी, फिर न्यू देख लिए मैं सारी उम्र ना जीऊँ, डंडा फिर भी पीटणा ही पड़ेगा। कोई बात नहीं माँ। चल बेटा। जे शरीर सही होता तो काम करने तै कदे पीछे कोनी हटूं थी, पर तम समझो ही कोनी। माँ का फोन। राम राम माँ। कहाँ ठीक हूँ माँ, जिस दिन तै ब्याह करके आए उस दिन तै पता नहीं क्या हो रहा क्या नहीं, मेरे तै तो खाट ही कोनी छुटती। मन्नै के बेरा माँ, इस बात पीछे मेरी गेल 24 घंटे लड़ाई रहे। माँ, एक काम कर दे ना तो, प्रिया नै भेज दे कुछ दिन वास्ते। माँ, सारे काम हो, घर के काम होवै, बाहर के काम होवै, मन्नै ताने मेहणे मिलै 24 घंटे। कुछ दिन मेरा सहारा बन जाएगी आके। ठीक है माँ, भेज दे उसनै। ठीक, वो आ जाएगी, थोड़े बहुत घर का काम हो जाएगा। फिर ये मेरे तै इतनी कोनी सुणावै। अर इन्हां नै तो नू लागै जणू मैं ढोंग कर रही हूँ। क्या करो? के करूँ, चाय बनाऊँ तेरे खातर, दवाई कोनी लेगी? तू तो महारानी है, तू तो उठे कोनी। फिर नू किस तरह बात करो? कदी सीधे माथे तै बात कर लिया करो। और किस तरह करया करां? सीधा माथे तो बूझण लाग रही है, दिखदी कोनी, दे दे फुट रहे। के करो, के करो? एक दिन आपने बहुत याद आवेगी मेरी, अर ये दिन। अरे एक दिन क्यों आओगी, मन्ने ते इब भी बहुत आवे है। जब भी काम करूँ, जब तेरी याद आवे मन्ने। क्यों पड़ी खाट में, मैं लाग रहा हूँ। कोई बात नहीं, मन्ने घर बात करी थी, माँ ते कही थी, मखा प्रिया को भेज दे, थोड़े दिन सहारा लगा जाएगी आके, तो प्रिया आण लग रही है। ना जाए करी सेवा करेगी, सहारा ला देगी। यार, बीमार मैं ही तो हूँ, वा तो कोनी। अर विक्की ते बोल दियो, ले आवेगा जाके, उसने राह का कोनी पता। चलो, कह दूंगा विक्की ने। चाल देख एक बार मैं कहूँ, फिर मैं कदे लिकड़ जाएगी थोड़ी वो। विक्की! हाँ भाई। कड़े सिंगर है आज? जाता हूँ एक बार भाई शहर कानी। मोटरसाइकिल ले जाइए। अच्छा। अरे वो तेरी भाभी के ब्याह है। प्रिया? हाँ, आए क्या बात। नाम भी याद है। याद तो रहे। एक बार बिठा लियो ना, पता है। ले आऊँगा, कै बजे आओगे वहाँ? आओगी भाई, कितने हो गया? 5 बजे आओगी। ये पता 1 घंटा पड़ा है। तैं भी तो हांडा बाजारे करता ही पे। के? पैसे। पैसे माँ पे ले जाइए जा, मैं तो कोनी, माँ दे रखे ना। ठीक है भाई। टाइम ते आ जाइए। ठीक। माँ। हाँ भाई। ले रपिये दिए। वेलकम। कौन से रुपये भाई? वेलकम। दे के भूल्या था? अरे भाई ने कही है ना, बोला माँ पे ले जी रपिये, उन्हें प्रिया उसने लेके आऊँ हूँ। चाला पड़ गया। ले तो मन्ने पकड़ा दे, रपिये दे दे। कितने लेगा? दे देगी, मैं जा रहे रुपये। चल भाई ने बूझूंगी। ओहो, भाई ते कोनी बूझनी, भाई ने तो कही है। मैं तो तेरे पर भरोसा करूँ कोनी, पहले उसने बूझूंगी। ठीक सै माँ, बूझ ले, देणे न भाई। ना, ना। कुलदीप रे। के हो गया माँ? अरे, ये क्यों पैसे मांगे है? तो दे दे, बता, इसमें बूझने की बात, मैंने कही थी, तो माँ पे ले ले। नू कहा, तेरे पे विश्वास है कोनी करूँ। ना, मैं कोनी करूँ। कुलदीप, तू कहेगा तो दूंगी बेटा, ना कोनी दूँ। तो मैं कहूँ सूं माँ, दे दे 1000 रुपये, काम नहीं। अच्छा, ठीक सै, आ जाइए, परमिशन लेनी जरूरी सै ना। ले, उसमें घाल दियो थैली में, राखी मानो उठे तोड़े थे उसमें। झूठ ना बोल्या कर, देख ले, झूठा भी नहीं रहे हो। सारे जने घर नहीं है? हाँ, कोई कोनी, मैं ही हूँ। अरे मजाक कर रही। बेबे। ओहो, ओहो, देख, ओहो। रजनी। आ गई बहन। आ गई, ठीक है तू? हाँ, ठीक हूँ। हाय, देख कितनी माड़ी होगी। तू ठीक है? मैं तो एकदम ठीक हूँ। अरे इसने समझा ले, बेरा किसे बेहूदे मजाक करता आया पूरे रास्ते। इसकी तो आदत नहीं है। इतने मजाक तो जीजा भी ना करता। आई है ना, उठे तो लागी थी बेबे, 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 बेबे। न्यू भी नहीं, कोई गैल और भी है। ले, बता, जब अपनी बेबे के घर ना आ रही हूँ, तो बेबे की ए बूझूंगी। इब एक काम करूँ, थारे दोनों के हाथों में एक एक डंडा दे दूँ, तो इसका सिर फाड़िए, यू तेरा सिर फाड़ेगी। ना, न्यू चलते ना हंसी मजाक। बैठ गए, पानी तो पिला दो एक घूंट लाके से। ओहो, मैं आप पी लूंगी। इसने तो मैं ठंडा ही लेके पी दूंगा अभी। इसकी बातों का बुरा ना मानिए, इसकी मजाक करने की आदत है न्यू ही। कोई ना। और माँ बाबू घर ठीक थे? एकदम ठीक है, बस तेरी चिंता में रह जावे हैं। मैं तो पता नहीं यार क्या होया था, ब्याह आली रात आई थी, उस दिन ते ही बीमार हूँ यहाँ इस घर में। कोई बात ना, न्यू हो जाया करे, ठीक हो जाएगी तू, चिंता ना करया कर घणी। कोई बात नहीं, और तू भी अपना ध्यान रखिए, ठीक है? ओहो। काम कुम थोड़ा ठीक ठाक सही करिए। मैं व्रते। ना, ना, पी तू। ले आऊंगी बात पानी। ना। कर लो तुम बात, हैं? बैठ जाओ आप भी, आप कहाँ जाओ? मैं जा रहा हूँ भाभी। बात तो करण दोगे जद करांगे ना। ठीक है, मैं भी छेड़ लूँ हूँ। रहन दे, कदी यो छेड़ना तेरा भारी पड़ जा। गई थी। मौसी, ठीक हो? ए प्रिया, आ गई बेटा? आ गई। ठीक हो मौसा जी? हाँ, किस टाइम आई तू? बस इब्बे आई हूँ, आंदी थारे धोरै आ गई। तेरे माँ बाप ठीक सैं ना? हाँ, एकदम बढ़िया। चलो। बेटी हो तो इसी हो, देखे कितनी खुश हो रही है। के बात मौसा जी, या तोंद कम कोनी करोगे थम अपनी? या तो लाकड़ियां में होगी बेटा मेरी, अलग है। ठीक हो। बेटी का कह ना छेक ली, यो पेट हल्का नहीं करता। ए, तेरी मौसी की देख ले, मन्ने कैसे देखिए, देख, देख, बोला। मौसी, मन्ने बुलाई काम करने, मौसा जी ने लगा दो और आपे कम हो जा। ए, इसने क्यूकर लगा दी बेटा? आए, सारी उम्र काम करी जाऊं मैं। मजाक करूं मौसा जी। और बताओ। मजाक करने की आदत गई नहीं, हैं? ओहो, फिर मैं कोई बूढ़ी होगी जो आदत बदल जाएंगी? हाँ, ये बात भी सही है बेटा तेरी। कोई ना, छोरी मजाक करण की। अच्छा, चाय पानी पी लिया ना? दो दिन की चिड़िया सही है। हाँ बेटा। बस मौसी, इब रुआवेगी के तू कती ए? बेटा, बुढ़िया की तकलीफ सै, तन्नै बेरा सै, हैं? के करां, हमने डॉक्टरां ने भी घणी दिखा ली। कोई ना मौसा जी, इब दवाई लेगी, आराम करेगी ना, तो ठीक हो जाएगी। थाम इतनी चिंता ना करो। ना, ना बेटा, तेरा नेचर में अर उसका में है ना, दिन रात का फर्क सै। रहण दे, रहण दे, ज्यादा ना करे छोरी आगे। क्यों? नेचर में के फर्क सै? या समझदार और बीमार रहे बेचारी। के मतलब मौसी? बेटा, किम्मे कोनी है, बावली है तेरी मौसी तो, बेमतलब की बात करनी। उसने टाइम तो है ना, रोटी बना बना के खुवाई जाइए, हाँ, अर वा हो सके तन्नै देख के ना खाट में तै उठ ले। हाँ, और बेटा, उसने है ना टाइम पर दवाई दे दिए। ओ मौसा जी, मैं सारा ध्यान रख लूंगी, बस एक बार मेरे तै न्यू बता दियो कौन सी दवाई किस टाइम पर देनी है, बस। बता दूंगी। ठीक है, मैं सारा खातर चाय बना लूं। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा, बना ले। देखा। रौनक सी होगी घर में आया पीछे। नहीं, नहीं, देसी घी। और देसी घी। बलंग इसने ब्याह लेण दे, कुलदीप के तो। बस, करम काट जाके, भाग बाच जाके। बस ठीक सै ले, कोई बात ना। विक्की खातर कर ल्यां बात इसकी। एक घर में दो छोरयां ना ब्याह्या करे सै, एक ने तो जै कर दी, अर या दूसरी के बेरा इसका, या मीठी बिजली दिखै नी, दांतां ने क्यूकर पाड़ती आवै थी। ये बात तो ठीक कह सै नी, एक घर में दोनों बालक नहीं ब्याहने चाहिए। चल देखांगे ले, कोई बात नहीं, करम की बात सै या तो। जीजा राम राम। राम राम, सुना दे ना। के बात है? रोटी खाण का भी टाइम कोनी लगता है? अरे रोटी कोनी खांदा, गां ने दे के आऊं, बच रही थी एक। अच्छा, मन्ने देख के गां का बहाना बना दिया। लो मैं सेक दूं गर्मा गर्म। हाँ, सेक दे, तो तू सेकेगी, तेरी बेबे तो खाट में पड़ी है। और आज के बाद थमने काम का हाथ लगाण की जरूरत कोनी, मैं आप कर लिया करूंगी। के? घर का काम। हाँ, अच्छा, मैं कहते घर ने साफ कर दे, काम करने की जरूरत ना पड़े। क्यों? घर ने साफ कर ले जाएंगी तो। चल बना ले। बेटी, के करे सै? प्यास लग रही माँ, पाणी पी के आऊँ। एक तो तेरी आसंग कोनी, अर एक पेट में बालक सै, हैं? अर मैं करूंगी बेटा, लेट जा। प्रिया क्या कर रही है माँ? प्रिया काम कर रही है, हैं? और आराम कर ले बेटा, बालक ने है ना तकलीफ ना पहुंचनी चाहिए, ठीक है? मैं करूंगी तेरा। ठीक है माँ। हाँ। और किमे खाण का जी करे ना तो मेरे ती बता दिए। ना बस, अब तो खा लिया मैंने, मेरा पेट भर गया। के बात? आसंग कोनी? मेरी बैठण की आसंग कोनी बिल्कुल भी। फिर किसने कही है तेरे ते बैठण की? लेट भी सके है। यार, पूरा दिन लेट लेट के कमर दुखण लगी मेरी। एक काम करूं, दर्द की क्रीम लगा दूं कमर में? ना बेबे, तू इतना करण लग रही, वो थोड़ा है? सारा घर का करण लग रही है, ऊपर ते मेरा करण लग रही है। मैं के अकेली करूँ घर का काम? थोड़ी बहुत मदद जीजा भी करवावे है, और फिर तेरा देवर, वो तो सारी मदद करवावे काम में। चल, कम से कम तेरी मदद तो करवा रही। अरे मुझे तो भी उम्मीद कोनी थी कि तेरी मदद भी करवा देंगे। के मतलब? कुछ कोनी। कोई बात है तो बता दे। ना ना, बस ऐसे मुंह में आई, बोल दी। के बनाया सांझ के लिए, के बनावेगी? कुछ ना, पूछूंगी मौसी पे। अच्छा, घर बात करी थी यार? ना, टेम ए ना लाग रहा, परसों ए करी थी। तेरे धोरै आया था फोन पापा का? ना, मेरे धोरै भी नहीं आया फोन। एक बार फोन करके पूछ लेती घर सब ठीक तो है। कोई ना, मैं कर लूंगी बात। तू अपनी चिंता राख, समझ गई? और मैं देख लूंगी। ठीक है। और अपने साथ साथ इसका भी ख्याल रखना है तने, समझी? इसका ख्याल तो मेरे ते ज्यादा तू रखण लग रही है। मैं बता क्या ख्याल रखूं? कोई बात ना, इब तू लेट जा, ठीक है? बैठी ना रहे, वरना दिक्कत हो जाएगी ज्यादा। कोई तेरे कमरे में चल ले। चल। चल, खड़ी हो। तू कौन सा माने है? अपने जीजा ते रोटी राटी दे दी। ओहो, मैं आप दे दूंगी। जब मैं न्यू कह रही, तू खुद की चिंता रखा कर बस, और जुराब पैर लिया कर पायां में, ठंड बेरा कितनी हो रही है। चल। के बात, अकेले किस तरह खड़े हो? न्यूए यार, किसी डर सी लग गई थी यार। या चोट कैसे लगी? वैसी लगी बस घसीट। फिर दवाई भी ना लगाई? एक मिनट, मैं लेके आऊँ। ना, रहने दे, रहने दे। सारा दिन काम में लगी रहे, थोड़ी बहुत देर मेरे कानी देख लिया कर। अच्छा, और अगर यही बात मैं बोलूँ तो? छूट है तेरी, कुछ भी बोल ले, सारी बात मानांगे तेरी तो। अच्छा, और किस किस चीज़ की छूट है? ऊपर से ले नीचे तक सब कहेंगे। वो खाना खा लिया? ओहो, देख कितनी शर्मान लाग रही खाना की पूछण में भी। रोज घाल के दे, आज कोनी दे सके? एक बात कहनी थी आप तै। दो बोल। बेबे ठीक होने के बाद मैं उरा तै चली जाऊंगी। पर यही बात करे प्रिया तू? इसा टाइम जिंदगी में कदे कोनी आओ कि तू मेरे तै दूर होगी। वही तो मैं कह रही हूँ, मैं एक दिन भी ना रह पाऊँ आपके बिना, और जाना तो पड़ेगा ना वापस। बावली, इसी बात करे है? उस तै पहले मैं ब्याह की बात कर लूँगा घर के, ठीक है? अर तन्ने जिंदगी भर खातर मैं धोरे रखूँगा। पक्का? फिर जब भी तो करोगे, ये भी क्यों ना कर लेते? इतनी बढ़िया खुशखबरी आने लग रही है, एक बार ये आ जा, फिर दूसरी खुशखबरी दे देंगे साथ साथ। हाँ, या भी ठीक बात है। सोने पे सुहागा हो जाएगा फिर घर के खातर। अर नू भी, तन्ने बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ, अर तै भी मेरे ते कितना प्यार करे। ठीक है, तो बस एक मन्ने इस दिन का वेट है जल्दी से कि मैं मासी बन जाऊँ, और फिर जल्दी से नू पता लग जा कि मासी तै चाची बनूंगी। छोटी मम्मी। रोटी घाल दी थी भाई साहब के? हाँ, चलो, अब आपको और डाल दो। चल। माँ! आ माँ! प्रिया! रजनी, क्या हो गया बेबे? प्रिया! मौसी! चुप हो जा। मौसी, देखो ना, इसका दर्द उठ रहे हैं। बालकां आले दर्द सै। मौसी, हॉस्पिटल में लेके चलो। जीजा! मौसी, न्यू क्या करो? मौसी, न्यू क्या करो? बेटी, मन्ने यो ए काम करया है। मौसी, डॉक्टर के ले जानी पड़ेगी। ए, रुक जा, डॉक्टर क्या करेंगे? प्रिया, प्रिया, बेबे बचा ले, प्रिया। जीजा! मौसी! अरे, मन्ने बेरा सै ना, मन्ने हिम्मत कर। बेबे ने डॉक्टर के ले जानी पड़ेगी। के करण लाग रहे हो तुम? बेटी, मैं दाई सूं। अर मन्ने एक नहीं, 70 बालकां का जन्म दिवा दिया हमने। मौसी, पहले की बात अलग थी, इसकी हालत तो देखो। लंबे सांस। तू खड़ी हो। लंबे सांस ले बेटा, लंबे सांस ले। मौसी, जीजा। माँ। लेट जा। मौसी, क्यों जबरदस्ती करण लाग रहे हो? प्रिया, बेबे। मैं जीजा ने बुला के लाऊं। बेबे, माँ, माँ, रहने दे। रुक जा बेटा, रुक जा। ए लंबे सांस ले। माँ। लंबे सांस ले, लंबे, लंबे। माँ, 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 बेटी, बेटी, हिम्मत कर। माँ। हिम्मत कर। माँ। ये बात करो तो। माँ, माँ। आए, रजनी, रजनी। मौसी। बेबे, मैं तो बालक ने संभालू सूं। भाई, एक बारी है ना, इसने के माँ, इसने सांस कोनी आंदा, के संभालूं? आ जाएगा, आ जाएगा, सांस आ जाएगा। ए, आँख खोल ना। आज। क्या हो गया जीजा? अरे। थोड़ा तो आ जाएगा माँ। अरे, बालक भी तो ना छू सकता। क्या हो गया भाई? भाभी। हाँ? रजनी। भाभी। मेरी बेबे के। मैं तो बता ना सकती कि डॉक्टर ले जाते। अरे डॉक्टर के, मन्ने के इसा का एक का जणवाया सा, मन्ने पूरी गली में जापे काढ़े हैं। मैंने कही थी मौसी। हैं? माँ। डॉक्टर के ले जानी पड़ेगी भाई। बेबे। अरे यो बालक भी बेटा छू सकता कोई नहीं। रजनी, रजनी। दी माँ। ले, पकड़ बेटा एक बारी। पकड़, ले, यो उठा ले, यो उठा ले बेटा। जीजा, डॉक्टर के लेके चलो ना मेरी बेबे ने। तुम खड़ी कर दो। रजनी। जीजा। भाई, सांस बंद हो रही है इसके तो। रुक जा। बस मौसी, हाथ लगाने की जरूरत ना है मेरी बेबे के। ए छोरी, रुक जा बेटी। मैंने कही थी मौसी ते। मर ली माँ के। मर लिया। रजनी। हे भगवान, यो के होया? कौन संभालेगा? हे ईश्वर, तेरी ये लीला सै। बस मौसी। मन्ने तो न्यू सोची थी, अक बालक घर में ही निमट जावेंगे, फिर यो तो बहुत गलत काम हो गया मेरे तै। जो मन्ने मेरे बालक का और घर में ही मन्ने यो काम। माँ तो बता ना सकती के। बेटा। अरे तो माँ, मैं भी घर में था, मन्ने बता देती। बन गया तू डॉक्टरनी। बेटा, हाय, मैं इतनी पापण है, ए मन्नै मेरा ए बालक खा लिया घर में, मन्नै ना बेरा थी। माँ। हाँ बेटा। कम से कम जिसे बीमार थी, किसी थी, अपने बालक ने तो पाल लिया माँ। बेटा, बालक घाट में आ लिया था ना, जब तक है ना अपनी बहू ठीक थी। और बेटा, बालक मेरे हाथ में आया है ना, उस टाइम इसकी एक चिल्ली लिकड़ी थी। बस मौसी, बस कर तेरी एक्टिंग, बहुत होगी। मैंने कही थी तेरे ते, मैं जीजा ने बुला के ले आऊं मौसी। डॉक्टर के ले जानी पड़ेगी बेबे। मन्ने के भुंडी लागै थी ये मेरी बहू, आए मेरा बेटा का घर। माँ, मौसी, मन्ने के उजाड़न मार गया रुपया का। तू सच्ची डॉक्टर के लेके जाओगे ना तो रुपये लागेंगे, है ना? छोरा क्यों रहा? भाई, छोरा भी कोनी रोया था, इसने भी संभाल लियो एक बारी डॉक्टर के। इसने तो ले जाओ बेटा डॉक्टर के। रजनी है, ए रजनी, उठ बेटी। उठ लिया। हो जा माँ, चुप हो जा इब तो। के उठे दिव्या? भाई। रजनी, मम्मी पापा सब बाट देखण लाग रहे हैं। ये क्या हो गया? ए रजनी, कुलदीप रोवै है, तेरी बेबे रोवै है, तेरा देवर भी रोन लाग रहा है। ए बेटी, तू उठ, किते सांस हो तो तेरा। रजनी, मेरे रोंदे सुआंदे तेरे साथ ये हो गया। मैं अपने आप ने क्यूकर माफ करूंगी? तू उठती क्यों ना? इसने कौन संभालेगा ये? किसका भरोसा छोड़ के गई है तू? खड़ी हो ले ना। भाई, मैं हॉस्पिटल में ले जाऊँ इसने, तुम तैयारी कर लो। हे भगवान, या के बणी? अच्छा काला मुंह करवाया मेरा। मन्ने के बेरा थी मेरी बहू की गैल न्यू हो जाएगी। ए रजनी। हो जा तो। बस सो जा, सो जा मुन्ना, सो जा, सो जा। देखिए रे बेटा, छोरा ने किस तरह खिलाण लाग रही है। या तो मौसी सै, और भाई कोई दूसरी आवेगी, के बेरा बालक ने किस तरह रखेगी। बालक ने के बेरा माँ, मौसी है, वो तो माँ समझ रहा है बेचारा। शुरू तै या ए खिलाण लाग रही है। और इसके धोरै हेल भी जाओगा और बालक की भी केयर करेगी बेटा। और दूसरी तो बेटा चाची ताई कौन? ब्याह भी कोनी करूँ माँ मैं। अच्छा। बस बालक सही हो, इसे पाल लेंगे अपने। बेटा बातचीत करके ना उससे भी इनके घर क्यां तै बतलावांगे। या जो छोरी सै ना, या घर बसा लेवेगी और छोरा ने पाल जावेगी बेटा। मैं तो कहूँ कोनी माँ, देख मन्ने शर्म आवे है, ना मैं ब्याह भी सोचदा ही, मैं तो इस बालक ने पाल लूँ अपना बस। बेटा मैं बतलाऊंगी। बतला दी। न्यू हाथ पै हाथ धर के बैठा रहेगा के? छोरा का ब्याह कोनी करे दोबारा, हैं? यो पोता सै, यो स्याणा होण लाग रहा है, फिर यो के जगह? तो के करां, एक दो जगह बात तो कर राखी है, कोई बालक ढंग का मिला जब भी तो करांगे। देखे, छोरा की साली सै ना, इसके माँ बाबुआं तै बात कर, अर इस छोरी ने ये घर की घर में है ना, उरे करवा लेंगे, और वो बालक भी उसके धोरै हेल रहा सै। किसकी बात करे तू? अपना प्रिया की? प्रिया की। ओहो, यो तो दिमाग में था ही कोनी, दीवे तळै अंधेरा हो रहा था। हाँ, हाँ, या बतला। ठीक सै, इन्ने बेरा, हमने उनका बेरा है और इन्ने भी म्हारा बेरा सै। बालक उसके धोरै हेल रहा सै, दाऊं खिलाण लाग रही। ठीक सै, तो मैं चौधरी से बात करूँ आज। हाँ, बात कर। ठीक है तू। हाँ, और काल ने और किते कर देवेंगे, हाथां तै बात लिकड़न लाग रही सै। कुलदीप ने बुला, फिर कुलदीप से ही बात करूँ मैं। कुलदीप रे, ए कुलदीप। हाँ माँ। आ जा बेटा। बेटा, देख, मैं तो न्यू कहूँ हूँ, जो तेरी साली सै ना, बालक ने दाऊ खिलावै सै। अर भाई उसके धोरै हिल भी रहा है। अर घर की घर में कुलड़ी में गुड़ क्यों फोड़ै है, बता दे ना कुलदीप नै। भाई, सुन मेरी बात, उम्र लिकड़दी जा है और ये छोरा बड़ा होंदा जा है। कोई रिश्ता देखां ना, कल मुश्किल हो जाएगी। तेरी माँ तै नू कही है, मैं इब जणे प्रिया के बाप तै बात कर लूँ मैं एक बार। तू एग्री है कि नहीं, नू बता। बाबू, के जरूरत सै, नू बता ना, अपणा पाल लेंगे ना छोरे नै, बता के दिक्कत आ रही है ब्याह बिना की मन्नै? एक बात बता बेटा, हम सदा बैठे रहांगे? अर भाई कौन किसका है भाई? छोरे नै माँ चाहिए, तन्नै रोटियां खातर चाहिए। बेटा, प्रिया नै अपणे घर के बारे में सारी बेरा है, ऊंच नीच की। तो मेरे तै ना बूझ माँ, प्रिया तै बूझ, बता, मेरे तै क्यों बूझो? तो प्रिया के माँ बाप तै बात करांगे, बाद में प्रिया तै बात करांगे। अगली तै ना बूझो। हाँ। हाँ के, पहले अगली तै बूझो। पहले हाँ, माँ बाप तै बूझण लागे, पहले अगली तै न्यू बता दे, तू खुश सै हम बात करां तो? मन्नै कोई ना, तम देख लो अपणा, तम राजी चाहिए, मन्नै कोई दिक्कत कोनी। तम बात कर लो उसतै पहले, ठीक सै, नू करिए, तू एक बार प्रिया तै बूझ लिए। बूझ ले के, बुला लो आड़े। न्यारे न्यारे लुक लुक के बूझोगे के, के बात सारे? ठीक सै। प्रिया ए, ए प्रिया। हाँ बेटा, कित काम लाग रही है? कुछ ना, सुआया था वो। बेटा, उरा आ, उरा। उरा आ जा, तेरी मौसी बात। आ जा, बैठ जा बेटा। मैं न्यू कह रही सूं बेटा, यो पोता है मेरा, तेरे धोरै हिल रहा है। अर बेटा, इसके खाण पीण की भी पूरी संभाल कर रही है। अर बेटा, पाल देवेगी, अर तेरे माँ बाप तै है ना, बातचीत करके ना, अर बेटा घर की घर में इज्जत थाम ल्यां। हाँ बेटा, कुलदीप खातर कहूँ हम। के बात बेटा, तन्नै पसंद कोनी कुलदीप? हैं? वो तो बता बेटा। बेटा। ए रुक माँ, तेरे तै बात नहीं होगी, मैं करूँ थोड़ी सी बात का। ठीक सै बेटा, जा कर ले, तू बात कर ले। प्रिया। मैं कुछ कोन कर सकती। मैं किस तरह रहूंगा प्रिया? तन्नै नू बेरा नै, मैं एक मिनट भी तेरे बिना कोनी रह सकता। और फिर इतना बड़ा डिसीजन कदे भी कोनी लेण दूं प्रिया मैं। एक बात का जवाब दो, ब्याह तो करना पड़ेगा जीजा नै। अगर कोई और आवेगी तो वो डुग्गू नै माँ का प्यार ना दे सके। मन्नै माफ कर दो। कोई बात ना, रो मत। न्यू सोच लो कि भगवान नै यो मंजूर था और अपणी किस्मत में यो लिख्या था। आप डुग्गू खातर इतना भी ना कर सको? डुग्गू खातर और तेरे खातर मैं बहुत कुछ कर सकूं। मन्नै बेरा भी है, तू डुग्गू नै बहुत प्यार करै है और उसनै भाभी तै भी ज्यादा प्यार तै राखेगी। प्रिया, तू ब्याह खातर हाँ कर दे भाई। ये बात, कुलदीप नै कई देर होगी। आज आवा हो, काम खातर जा रहा है। यो आ गया कुलदीप जी। कुलदीप। हाँ माँ। कर ली बात बेटा? कर ली बात मन्नै, अर इब थम आगे जिक्र भी ना करियो इस बात का, ठीक सै? अरे छोड़ दे इस बात नै। तो किमे बात भी तो होई होगी, बैठ जा बेटा। प्रिया। हाँ मौसा जी। के बात बेटा, उदास क्यों हो रही है? ना, उदास ना। मौसी। हाँ बेटा। माँ बाबू तै बात कर लियो, मैं इस ब्याह खातर तैयार हूँ। खुश है? प्रिया, के बात कर रहे हो? हाँ, मैं इस ब्याह खातर तैयार हूँ, मेरे कोई दिक्कत ना है। तेरे कोनी दिक्कत, मेरे है, ठीक है? किसी बात करो भाई? अच्छा, सारी सुन ली मैंने भीतर, ठीक है? अरे किम बताओ भी तू के भाई? इतना बड़ा हो गया के तू, अक मेरे तै सारी बात छुपाण लग गया, हैं? अरे मेरे तै तो बता सका था। तू क्यूकर है? मन्ने बताओ ना, के बात है? कुछ कोनी बाबू, के बात होती? बाबू, इन दोनों का मिल रहा है, ठीक है? इनकी बातचीत हो रही है पहले ही, ठीक है? इनकी भी गलती कोनी, नू थोड़ी बेरा था भाई घर आली चली जाएगी एकदम नू। इन दोनों का ब्याह कर दो, कोई दिक्कत कोनी है, चाची बन के पाल लेगी, जरूरी थोड़ी माँ बन के पाला। ये बात तो हमने पहले बता देते बेटा, के बात थी फिर इसमें कोई, रहना तो घर में ही है। हाँ, तो वाए कहूँ ना। बेटा भी तन्ने संभालना है। लेकिन ये बड़ा बन के दिखाओ ना, बताओ। हाँ, बावली बात करने लाग रे। हाँ बेटा, या कोई बात थी बता, तू भी तो ब्याहणा था मन्ने तो, दोनों बराबर करने थे। तो ये बड़प्पन सै, मन्ने ही ना बेरा था, मेरा बेटा इतना स्याणा हो गया कि नू ना करे बेटा। बाबू। हाँ बेटा। कर दे दोनों का। दोनों ना आशीर्वाद दे दे भाई। दे। तू भी आगे ना आ जाए बे, पीछे न खड़ी रहेगी के? ठीक सुन बेटा, यह बात थी तो क्या बात थी, हैं? जी वाह। सुथरा काम हो गया। ये खुश हो बेटा? लाडली।